अन मार भाईपणा, हम लबाडी कोनी केरे, भजने टिप्पणी करानी हम केनी। जो भजन करेक्ट करो तो करेक्ट के बाद हम जतरी वाते पूछरे छा ना सो भजन बोले छा, हम कन्नाईच बोले का अतरी वाते। अन हनो भजन वे का तमार तांडे वे जो करू तांडे। म जो क्वेश्चन वन करो छु ओर जवाब देरो छ। अन मन ऊ जो करो छु ओर जवाब मळरो छ तो सवार यूट्यूब पर लोग परेशान जावच की ये काई वाते छ। आणि ये काई तरीका माई बोले लोगून कळ जाय। पण तमून कळेरी तो शांत रे जाओ। अन अजे एक वात विजय, अजय, विजय, रुम्या नाईकेर पोतो कारभारी, वो 500 रुपया दिनो छ की हम शेर बोलरे छो भा, पण होटो फत्तू नायक अन रुम्या कारभारी नायक हो, दुसरे तांडेरो नायक आन ये तांडे कारभारी येतो आणि ये तांडेरो जो काम किदे छ, वो दोईच किदे छ। मामा भाणजे पर एक गीत बोल केन 500 रुपया दिनो। ओन धन्यवाद, धन्यवाद बोलून होता मचा। बोल आदिशक्ति महान की। बोल सामकी याडी महान की। वा, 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 एवढी, ऊपर, ऊपर। मरगे जे पर भजन बोले तो कोई नाचणो ना। मरगे जे पर भजन बोले तो सायलेंट बोलणो। एक जागा हुबर घेतो होते तीच बोलन पार वेणो। मरगे जे पर जर भजन बोले सलिये तो मारुतीन सलिये, तमार सरीके अट्टू पटून कोनी सल। नाचेची तू। ए? काई करणार छे रे? माटी मारो, मार भाई सगळ्यान गाडी छे यार। तेरे सारू गंज फतू नायके पर एक नानकेसो बोलतानी विराम करा। हमारा दोस्त 500 रुपया दे मेलो छ मोहन। हाव ने। तेरे सारू गंज। ए! का छोड़ गो रे भिया, छोड़ गो रे, आकाशेरी सीढ़ी चढ़ गो रा। का छोड़ गो रे भिया, छोड़ गो रे। का छोड़ गो रे भिया। मामा भाणजेरी जोडी वेती असी। ए तांडेरो काम कर दुनिया रे वासी। का बोल रे भिया। का बोल रे भिया। रूमू कारभारी वाट देखताणी तारी। मामा भाणजेरी जोडी। का बोल रे भिया। का बोल रे। धन्यवाद, धन्यवाद। अब नरहरी भी बोलाचा। तो ये साथोसाथ हमारे ये रहवासी छ, पुढच्या कारभारी सती कमलीबाई, ऊ काई केरी छ? चार्जिंग तरी। घाल लगायचं, मोठं बोर्ड छ, तू घाल लगायचं। क्लिपर बोर्ड छ, तुम्हाला घाला, ते घाला। बंधारेर बाजू माई वावडी वेती कच। सास ससर खराब रे तो वावडी। ससरो ही मरगो, सासू भी मरगी, अन ओर घरे वाळो भी मरगो। जको बाजू वाळो, खेते वाळो काई केरो छ, यू वावडी मार ठिकाण केस काढणार कच। वो केसेर काई बाई जीतच, काई वो माटी जीतच केतानी कमली बाई 100 रुपया देरी छ, रेणुकर मारो। आज कमली बाई 100 रुपया देन घणमोट वात पूछी, वो बाई तो कोनी पूछरी, पण भिया से पूछारो बन छ। याडी करेक्ट छ कोनी? से पूछरो जोडी ऊच पूछरो छ। अरे वा, मळरीच ओवडी ती यारीच केतानी बाई। एकाद वाते तो पूछोची हो ना। येर कन मळी है का? हा? हा। ओ जाना छोरा पलारो, तो सामान्य भजन। ये वातेर विचार करन केमाचा नर यारी चालरो तो वातेर जवाब देरो, पण मारो भिया एक वात क्यो। हीरा सिंग घणो भारी भजन बोलो, मानू छू म बी भारी बोलो, पण मोनो तीन क्वेश्चन अजी करगो तो। काई केन करगो तो, शंकरेन पार्वतीन कतरा जणायो, विष्णु लक्ष्मीन कतरा जणायो, ब्रह्म सरस्वतीन कतरा जणायो, धर्मराज, हा, का धोको। दिलीप किशन चव्हाण खानगुंदी ती आयो, आपणो दोस्त, काई करतानी कानी के दिनो छ। भिया हम मारुति भियारन तमार भजनेर हम घणमोट फॅन छा। हम यूट्यूब में देख रे छा मारुति भियार गाना, एक गाना बोलनो करतानी दिनो वन, धन्यवाद, धन्यवाद। और साथो साथ हीरा सिंग भिया, मंदोदरी होटेर जलमेर माई कुण वेती अन शंकरे ती वाया करनु के कतरा दाड़ तप कीदी ती। पण पार्वती कत वेती, एकलो शंकर वे जना ऊ का डगरगी ती? डगरगी जकोनी डगरगी, भसम लगाड़ेन बेटो। पार्वतीन शक आवगी, मन छोड़ दे, मार धणीन करलू केरी छ, केन वन 12 वर्षेर शाप दिनी, हेट जान भाटा हेट पड़गी, हो आंगेर जलमेर माई सुंदरवान न्यारी जलमेन आई, काल निमित्ती तू वाया करीस केतानी वन वरदान दिनो। अत यान थाम, अब तू पूछे भाई। अब म पूछू छू, वन अर्थ करन का? अब लांग। ए, सामळ रे। हा। ए, बगर पूछे रो। ए, आंग बोल के तू जो मत वडी वन डर लागे। वन डर लागच। हा। हा भाई। अति किंडी माई देखाना अकड़ायची रे। थंडी माररी, थंडी बाई। थंडीर माई खाई छे माटी गरम मगो थंड होवे। सामळ, थंडी मा पडो बाई अकड़ाना। अय्या। थंडी मा देखायना। ए, ऊपर बसाई तू अंगाने ताळी वजायची काई? हा, कोनी काई? थंडी मा पडो बाई अकड़ाना। अरे काई रे थंडी मा, थंडी मा पडो बाई अकड़ाना। थंडी माई हालच का? हाले नी, वक्त कु वक्तच पड रहा, छड़ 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 थंडी लागत हो। ए! कोणची शक्ती मार माई? ए, कूच। हा। बाई तार सरीकन हजारेर गोक मेलीच। हावा तोंड दाब मेलीच। मार भिया एक वात क, म येन काई करो तो बाई तापर कतरा वणा चढ मेलीच। चढ मेलीच, ऊ मळी कोनी हमने ना। मळी कोनी। मळी कोनी। शंकर, पार्वती, ब्रह्मा छतो तिन्ही पुत्र मळे कोनी। का के कोनी? हा। आओ। का पडो वेरो रे अकड़ाना? आई, आई रे वाटा देखना, यदि जानी बापरे। अकड़ान पडो रे कंडी मा, हाले नी काई ता थंडी मा। वाय वा। कालो कोनी रे तारो काना। आओ। जो मुद्दा मोटे तांडे में बोलो ती भजन, हा? वो टाइप एक लव स्टोरी भजन बोल करे केरे। मुद्दा मोटे तांडे हा मिले। Love story. Love story. 5 मिनिटे असो। मार दोस्तों का मिले छ, और असो भजन। कोनी, कोनी, बोला, बोला, हनु काई छेनी। दयविट्टु गलत मत समझा। म काई केरो छू तो भजन घणो ठीक चाल रो छ, घण मजा आ री छ। अतरी पब्लिक अत बेठी छ तो उंदर भजने सारू। हीरा भिया भळो छ। ए, आवा, मेक रे, मेक। हीरा भिया भळो छ, मारुति भिया भळो छ, गोरखनाथ भिया भी घणो भारी सपोर्ट कर रो छ। आपण श्याणू भिया भी घणो भारी भजन बोल रो छ। अतराज की म भजन मंडळी ती न आपण बेठे जन सांभळ रे जे पब्लिक ती म काई मांगणी मांग रो छू कतो शेरज मरगे छ, आपण भी कोई रेवाळ छेनी। उंदुर मा एकज वो जो सेवानाथ मामा ये गुडीर माई घणो मेहनत करन को आजच कोनी मरगो जे वर्षे ती कतरा सारथी देव करे छ और एक भजन हम बोला माचा। ओन हरदे कराचा, हमार फरज छ, हम कना भी हरदे करते राचा। शेरज मरगे छ, आपण कोई जिंदा रेवाळ छेनी, आज तो सवार आपण सेज जायवाळ छा। वो आपण मनसे माई दुःख रेणो, अन भजन सांभळताणी आपण मजा लेणो, अन आपण ये काई भजनेर काई छ जको स्वाद आपण लेणो करताणी मजा तो मार वात। 500 दोस्तो। हमारा अध्यक्ष साहेब, हा, बोलू छू। यार, 5 मिनिट तार लव स्टोरी भी खाईच पुरी करतो, तू टेन्शन ल मत। हा, कोनी काई? संजय। काय कारण का उनोर भी खाईच रच। वा रे वा। आज सांभळ, उंदरो बोलच को। मारी बाई आज। मार भिया केचू। अतरा पब्लिक बेसणो केर कारण ये शब्द सांभळेन शाणो आणि मारुती आयेच के। एक एक तांडेमा जान देखो तम 2 वाजता कोई लोक रेनी भिया। ये का बेटेच, घणदाड़े मै भी आईचू ये तांडेन केन। अन घणदाड़ेर माई आपणो शाणो चव्हाण आयेच, मार माटी के पंडित माटी आयेच केन। चार सारी येगी कोनी भेवडान। अरे यार, चार सारीरो असोच बोलरोच काई। भजन काई क्यो? वाह, वाह। सण मारी याडी ये, सण मारी काकी ये। हा, हा। ये हिजड़ा माटीरो घणो खाट। वा रे वा। अत कत दिनो मारो बाप। काई काई धर्म विये काई पाप। कुवळ का? एक बेटीरो। हा। काई भी करो तम, एक बेटी, एक बेटीन जर आचे घर दिने तो ओरो संसार छ। जर एक बेटीन बल्ला घर दिने तो ओरो हार छ। जरा बेटी एन रोवच। ये रहिवासी देऊ चव्हाण का 50 रुपये पारितोषिक त्यानुसार लढतो। इधर वो लिस्ट पकड़ मेलो भैया, तम लिस्टेम लका नाको, जे टेमेन हमार भजन थामेर पोजीशन रच, वो टेमेन वो डिग्री आवच। ए सण मारी याडी, सण मारी बाई। मारी याडी, बेटी जर दिनी तो आचे घरेम दो। हावे। आचे घरेम दो, असे भेवडान मत दो। हावे। येती पाड्या वेनी ये या। येती दन कटेनी ये या। आचे घरेम दो, बेट बेटान साली लगाई तो IPS, IAS बनाओ। हावे। बेटेन पाटो भांदो। वा रे वा, आचो। पण देखो, कोई अगर खाई पियन करी तो ये हिजड़ारो मुंडो मत देखो। म्हणजे येती पर भेवड़ा निकल जाए छोरा आपणो। मते या। मते। काई करू बाई, निकळेनी दाना। ए धर्माचे बाई, धर्मेरो दाना। ए धर्मारी बाई, ए बाई। मारी अंग पिढीन के जाऊं छू, दारूती दूर रो। अरे वा। का? हा। काल एक दुर्घटना घटी, आपण सांभळे जो दारूर माई देखकर जान जा सकच। पण मारे एकच केणो, मा बापेर सेवा करो। हा। पण का अशी वाते का केवाचा, हमाती एक दीस मनक्या सदर कानी, पण आचो सदर कानी। जतरा तम पिसा कमावचो तमार व्यानू रच, जे दाड़ तमाकन पिसा रेनी तमून कन्ना होकर कोई बलाई नी। अरे वा। जे दाड़ पिसा रच, जरा भिया वरा कच, जे दाड़ तारकन पिसा रेनी आई जाय रे वन। काई करायची कच। तोन देखन वाट दुसरो पकड़। ये सरीक बेटा बणो तो रामे सरीक बणो, असे शाण्या सरीक मत। मत, मत, मत। मतच मत, काटच मत ये माटीरो। वेनी येती काई। निकळेनी दन बाई, काई करू येना। वा भाई वा रे वा रे वा। तू जसे दूर बेसन आयरी किदो तो वो दूसरेरो समजत नहीं तो हमार मेळे माईर हमनून आयरी कररोच कच। हा, ओळखन लेले रच ई। ए, आप देख, तारन शाणो दोई पूछ तोन भांडरो शाणो, काई केनी कनेरोच काई को के। वो मालम छे भेवड़ा चुप कसको। हा। कत गे आबू? डगर को। अब 90 मारलेन गारंटी आवचू। आवा, आवा। पक्का लक्कन ल तुम्हार धनीरो काम मन मालम। भिया, वो साणो छेनी, साणो छ जको हीरा। वाय वा। मानू चोन। भजन आज बोलरो तो एक वातेर वात देरो छ, आणि करेक्ट अन करेक्ट केरो छ। पण म पूछरी छु धर्मराजा मन का धोको? तीन तांडरी छा हम तारी, केन जणायो? का दशरथ राजा कन काई खूंटा तुड़गो तो काई, कैकई सुमित्रा कौशल्या वेती एकीन बेटा का कोनी जणायो? वाय वा, 360 राणी छ दशरथ राजार, उनून भी कोनी का जणायो? मारे माटीरो गमागो जसोटा। शाबास, शाबास। बाई हिंडू कोटा कोटा। सारी राते। हा, हा। वो बेटी जको बाई एक तोई बोलीच। बोली कोनी। भिया, एका तोई वात किदीच। किदी कोनी। ये माटी बेटे जको खर खुर, खर खुर करे। खर खुर। समाळेर ताकत छ बाई कन रे। अनमोल शक्ती छ, ताती कतरा को नखरा ज्यादा छ। ए कुतकुतरा नाही मारे, असे कुतकुतरा के। मार कन 3800 तो तार कन खाली 2100। ये कुतरी सारू से कुतकुतरा नाही मारन मर जाए। वाय वा। तमारो भल्लो एदा बाईर माई समाळेर ताकत छ, मात्र हीरा गतेन बेटी तोई मार लखत काढूनी। मर्यादीर माई। हुबो तो सारी गोळा किवरिंग करायची, मरा पेरो घर चके। हा, कतेती मोटो छी तू? कतेती मोटो छी रे तू? कुणसे कामे मोटो छी तू? हाव। हाव नी। म्हातारेती जाणी छू रे बेटा। मार कलाम पागल। एक छोरीती एक छोरा प्यार जर किदो, काई मालच भाके नस तोई काटलं। हात तोई काटलं। दसेक धोका दिनी तो पासिकान मरू काई। हावा, तांडो छोड then window when road road Hindu काई। दारू पिऊ काई, तेल पिऊ काई। केर कलाम? मार कलाम। मार एक घुंडी जर काढी कतो तो मार मुंडी फोड नाकतो। फोड नाकच काई। वो पिसा लिया दे, ये वाते पर 200 रुपया दिनो दे। हा, रेड्डी चव्हाण भिया, बाईनोर भजन म्हणून कुछ काही प्यारच करतानी ते आनंद वेन 200 दिनो, धन्यवाद। आ, वो तू जो कत रे, चोरे, हा, हा, भा, तू, मा, काय ये यार, काय पापा ये यार। अलीपुरेर मोनी बाई मार यूट्यूब घणो देख कच, 100 रुपया। तार दरवाणी। अलीपुरेर नाम काय रो? नानक्या तांडो, अलीपुर नानक्या तांडो। बाई नाम काय? सुनीता, सुनीता। सुनीता बाई, ये दोई भेने 151 रुपया दच। सेवा भाया काई लदणी लादो। जको एक भजन बोले छी तू, भजन घणो प्यारो लागा। बोलन मता केन पण माबे घडी बाई चुनिये बाई काई करो। हो बरोबर, पहिला इनूर मलाई काढा काने मायर माटीनूर चेर पात सेवालाल लदणी जमा। कोनी, एक बात सांभळायला रेत। उनूर खाईस पुरी करा, पण इनूर आईनी आपण दे खाईस बाई वो यूट्यूब पर सांभळन सदन केरीच की एकाद बोल। ना ये नाही मजेदा। गुपरेती चिरखंड मुंडी हलाय या। तार भजन जर बाई दिटी तो व्हिडिओ माईती वास आवच का तारू म्हणून। विचार कर। सामळ, हा। जेन कच, हा, काई ते? वा, वा। सेवा भाया रे, यांग धोको चा, धोको चा, धोको चा। सेवा भाया रे। याडी जवाने पर बेटी दिल्ली गाने मा काटी। 3755 गौधन लेन सेवा भाया कत्त। अरे वा। सुरगंडन कोपेती लदणी लादरो तो, लदणी लादेर माई उंदाड हैदराबादेन जाऊ केरो। याडी कच, मार लार रे दिल्ली गामेन की। कोनी याडी मन फसाना केची, तू म तार लार आवणी कतोई मानो कोनी। याडीर वात मानो कोनी जो हैदराबादेर गामेन निकळो। उंदाड वाटे पर नंद गामेर माई दन डूबगो। 3755 गौधन र ओर माई ग्रासा भरन बेटो काई वाटा दीडो। 3755 गौधने माई याडी मारी। सामळो, ए भिया, भिया। तो वाते मत करो। ये भजन आछो चालरो छ। जेर सारू कच, ग्रासा भरन बेटो जना, ए याडी, फसाना की ए मना, मार ग्रासा भरन बेसगो कना कच, सोनेर सिंग, चांदीर घर चढाऊ चुकेन बोल रे, तार ग्रासा वाट छोड दच। जना याडीन बोले साथी, वोतेती लदणी लेन निकळो, नंदगामेर माई दन डूबगो, जना से गावडीर माई ग्रासा बेठो, सोनेर सिंग चांदीर घर, भील लोक आये, सोनेर सिंग देखन हला हलान ग्रासान चोरी कर लेगे, चोरी। जेरे सारू, सेवा भाया कच, मारे ग्रासान कुण उलेगो रे? आवनी। धोको वेगो रे, मारे ग्रासान कुण उलेगो रे। धोको वेगो रे। मार ग्रासान कुण उलेगो रे? भील लोक आये। चोरी कर लेगे। चोर लेगे ओरे ना बाबू गुजरे ना। धन्यवाद। मार भेनेर बिच्चा पूरण किदे। आज अतरा सामळो छो याडी, अतरा प्रेम दिनी छो। आज तमार हम आभारी रेवा छा, हम तमारे बिटबिटार नाही। ए समाजेर माई हिंडे, हम आचो बोले काई न बोले वो मालम छेनी। पण ए समाजेरो घणो प्यार मळो। काल मुतनाळेर माई अतरा प्यार दिने, हर जागा अतरा प्यार मळच कन सोचे ते कोनी, अतरा प्यार दिने समाजेन। हम आभारी रेवा छा। हमार शाणू माटीन भी आशीर्वाद दो। कोनी दादा? अरे थोड़सेक दाड़ जिंदा रेणो याडी हो, मार जोड़ी टूट जाय के दाणी डर लागच। हा। एवढी सामळो या। हा, हा। हमार माई काई मार भाई चले शाणो। हा। येर नाही मनक्या धुंडतो मळेनी। मळेनी। का? का? ओर सरीको मनक्या का मळेनी? कारण तो समाजेम भजन बोलो। भजन बोलो, पण तांडेम जान नालीम सुतो। कुछ मार भाई रे, देख रे, कुछ रे लक्षण। देखे। वन काई देखे जी, माथे पर एक लट्टा छे, समरो समरो आयदी करो। ए, हनु काव हीरा छ हीरा। काई हीरा रे, जीरा, दंगाडे घाले रो जीरा। केर माई? कोण शिकारो? शाण्या शिकारो ना, हूँ केरो। कोण? शाण्या। ई, ई शिकत। या वेट रे। पाजी ताडी सात कुटा खाणो छ, ई सिका। येन सिकावळ। नागा मा येला मागन बेसरे वाळो ई सिका। मुंडी कु हालरी देवर? मुंडी हालरी मध्ये जीव थाटरो छ। हाय धुजणी ताव लागणार होता। हा, कोनी काय? हा। हे आये तेर खाले, ए सुजरो चा। बाबा। ये पाईन देखन धुजरो चा। ये आये तेर खाले। आजी, गोरमाटी माई भी पूछा है। ए भाई, उभरे। ये तो नाडी चालरी का? ये नाडी बंद वेगी एक नाडी। म अबे एक वात पूछू छु। हा। हीरा साणो छ। हम बाई मनक्या। हा, हा। याडियो तम देखो, म घण जाग पूछो छु, ये उत्तर कोई केनी। आपण बाई हेट लेजामा चाई हात, नाचाचा वायाम, हनू लेजा, हनू करन ऊपर छोडाचा। काई केरी सत्यानाश व केमाचा, काई केरी आचो व केमाचा। कसे सारू हम छोडी? तू जवाब द। अन आजी माटी छी तू। तोन गोरमाटी भी पूछू छु, नायकी तोन मळी कनाती? तोन नायक के कनाती? शाबाश। तू लदणी लादो कनाती? हा। आये तेर खाले न सुधारो जा। ए, मार भाई सुजरो का? तारो भाई सुजरो। अरे पैलवान छ, पैलवान। कोण? लंगोट पैलवान छ मार तार भाईन बाटी घालू ताती ताती। हाव। म। तू? हा। आणि मग काय घालरी कोणती का? येन घालरी कोणती? एकी घाली का अबे लगा? घरे नावच काय पूछ। बाटी ओलडी हनूज भरी एरी आहे याडी। पराती थेपडन बाटी घालू। सांजी थेपडन बाटी जमा। हा। तम दोई जणा सुके साके छो। हा, बा। तमार म देखरी छु एकी न पेट न तारो कूटो। देख, बाई कना जाड वच मालम छ का? हा। जे दाड वाया वेगो, हा। माटी मारकन डिगरी आयो, हा। 9 महिना 9 दन मन भरागे, छोरा छोरी वेगी, हा। जना मार जीव फूट। हा। मारो एकीच भराय कोणती, जे रांग ई फिरन भरारो छ। म कती जाड हुये, मार कळजो फेफरो सड़गो छे। हमार तो इजणार ते कतरा प्रेम छ, जे दाड माटी और तांडीरो प्रेम ज्यादा आहे तो माटी लट्टा जाव, तो ती कतरा प्रेम करू चुके और लट्टा तर गे। कायचा? घणो प्यार छ। अतरा छ तमार दोयरो प्रेम। तार माटी तो लट्टा ही गे कोणती ना। काई गे कोणती, काई मार्क मी आहे कोणती। अरे खूप गाडीची छे। काय करू? एका काम कर, दुसऱ्याने देखलं। मत, मत, मत। ई जे दाड मर जावा, ई जे दाड लुकड जावा, उंदाड दुसरा वाट देखेवाळ निकळ, खानदानी छोरी छु, छिपेवाळ कोनी केनी। आणि छिपायवाळ कोनी केनी। हा। देखेस नी? ए, आणखी बंद करले हिंडू छु तर। गांधारी नाही। पण देखेस नी? देखू नी। अब वोन काय? ए, ऊ काय करायची हे? एक दाड तो यावच का? पामणो आवत तोन मेलच का? मेले नी। तार सोबत आवच का? आये नी। हनुराण वोन का चोडावाडा? ई तो 24 घंटा गामे पडत छे। जे सारू, हा। काय आये तेर खाले न सुसरो छी, बाईन देखन धुसरो छी। घाला मेली बाटी करताणी। साहेब, हमार भजनेन टेम जाय तो म वातेर काई जवाब छ वोन पूछ मेली छु। काई पूछ मेली छु? अब्बेर बार न के तो तांडरी बनलो। म माटी बणेवाळो, पहिला जवाब छ मार। काई के ना, द्रौपदीन धर्मराजा का धोको? एक क्वेश्चन। ब्रह्म, विष्णु, महेश तीनीन कतरा कतरा बेटा जणाये? दी क्वेश्चन। अजेक वात, बाई मनक्या छु म, दशरथ राजारी तीन राणी, तीनी राणी कर काई सोन जणाये छी, काई मार म मंत्रेती बेटा लीधी छु। शाबाश। काय कोनी मार? अरे माटीर कंसर हमार गंदी वन मळगो छ, वोरो हमने चाय। चाय। निकण हमारो ऊ पकड़ा का नी, वोरो हम पकड़ा। शाबाश। काय केची काका? बाई करीच नाचो, काय म्हणे? नाचो, नाचो कच। काय नाचा? देखन तो दिनी वस कती आचो सो छोरा देखन। हा? देन देना किती गामे पडरे वाळे कनन मन नाच करीची। तांडेर बाईयो काई किया, धोनी तो भार रचनी काई कुत्ती हिंडरीच किया कोनी। शाबास। हा? अन नाच केची हनुकू माची मार तू। पहिला ये लुकडे द, जे दाड़ी मर जाय, मातो छोडूनी। हा। मातो छोडूनी, बंगडी फोडूनी, ये खाटेर नाचती जाऊं। जे सारू कच। हा। काई केल तू काई करेची कर, पण बाईयो केरी थोडा नाचन बोल। नाचन। हा। नाचणूच का? हा। न नाचे तो गप बेसोनी काई कर लागलो। ला, तार काई काई फटको दे जा। गोर्या, ऊ मारो जमाई टमटमेवाळो काई करतो, ऊपर वाळे पकड़ी पड़ी। पर पर्स दिया सांग। ऊ काई करतो टमटमेवाळो, असाड़ेरो अंबा कच, बराड़ेरो रू कच, तलगाणेर तली कच, ये केम बताणू कच। बूझ कर। तो विनोद चौहान काई करो तो तेरो रहिवासी, ऊ काई करो छ, तू ए, देना जल्दी है। देना, देना, देना। अरे, बरे। ए, भजन आवे। हा। खावरो। प्रेम कच भजन हनु बोल रे कना, हर काई पाळलेरो किरखंडो मुंडी हलाव जो हलान, वो बाई वळे सामना पिसा मांगला। म घालू केरी भुरिया दिसावे पांडो केरिया। घालू केरी भुरिया दिसावे पांडो केरिया। हा, धन्यवाद। अतरा टेम कूदगो को कळो कोनी। म पहिला है ना सोचो तो साहेब, कोई बेसेनी काई को, चारच मनक्या वेते। फिर भी मारी भेने, तम बेलगा बेटे, घणो आचो लागो। आजी रात मजाम जावच। परवाती तमन नचान, खुश करन मेलाचा, टेंशन लो मत, अब मार माटी उठच। हा। बोल आदिशक्ति मैया की।